सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जी राम जी विधेयक 2025 राष्ट्रपति के मंजूरी के बाद बन गेला कानून। महाराष्ट्र निकाय चुनाव में भाजपा और उनकर जोड़ल से पार्टी के मिलल जीत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि कांग्रेस राष्ट्र विरोधी गतिविधि में है शामिल। आरएसएस प्रमुख मोहन भागवत कहलन आरएसएस के कोई राजनीतिक एजेंडा न है। टीएमसी से निष्कासित नेता हुमायूं कबीर आज बना सकत नया पार्टी। लमहर सफर के रेल किराया बढ़ावल गेल है, ई 26 दिसंबर से हो जाए लागू। पुनौरा धाम भीर बनावल जाए एगो नया शहर जेकर नाम रहत सीतापुर। स्वास्थ्य विभाग बिहार में गरीब तक मुफ्त दवाई पहुंचावे के कर रहा है कोशिश। हरियाणा में आयल 3.3 तीव्रता के भूकंप। कोलकाता में जागो माँ गाना गावे से गायिका लज्जिता चक्रवर्ती के रोकल गेल। एलन मस्क 700 अरब डॉलर से बेसी संपत्ति वाला आदमी बन गेलन। दक्षिण अफ्रीका के एगो पब में गोलीबारी होल जेकरा में 9 आदमी के है मौत के खबर, तब 10 हो गलन घायल। स्पेन के सड़क पर सांता क्लॉज के पोशाक में लोग लगौलन दौड़। गया के ऐतिहासिक गांधी मैदान में कल से मगध पुस्तक मेला लगावल जाए। ठंड के देखैत गया जिला के सभे 1 से 5वां तक के क्लास सस्पेंड कर देवल गेल। ऊपरे के क्लास 10 बजे से 2 बजे तक चलावल जायत। दून एक्सप्रेस से फिर से 48 गो जिंदा कछुआ पुलिस के लग बरामद। पंडित कन्हैयालाल मेहरवार के पहले पुण्यतिथि पर डॉक्टर किरण शर्मा के भेटायल पंडित कन्हैयालाल मेहरवार स्मृति सम्मान 2025। लौ गांव से 361 बच्छर पुरान शिवलिंग के चोर उड़ा ले गेलन। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया लगतर ये 5वां बेर एशेस किताब पर जमौला कब्जा। अंडर 19 एशिया कप भारत के हरा के पाकिस्तान जीत लेलक। पाकिस्तान के तरफ से समीर मिन्हास बनौलन शानदार 172 रन। ईपीएल के बादशाह बनल स्पेन। खेल के राजनीति से दूर रखे के चाहिए, ये बात कहलन पूर्व फुटबॉल कप्तान बाइचिंग भूंडिया। जहां तक मौसम के सवाल है, अभी 48 घंटा मौसम इसने बनल रहा था। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।